बाप नै संभाल। ए, थारे तै नाट्या था, भाई नै ना बेचो किते भी, उरे कमा खा लेगा। बेटा, मैं इस बात नै समझूं, पर मैं के करूं? मन्नै के न्यू बेरा था अक मेरे बेटे नै काल खा जाएगा। मन्नै ना बेरा, मन्नै मेरा भाई चाहिए बस, और किमे कोनी चाहिए। सुणै है के? हे भगवान। थम रोण क्यों लाग रहे हो? माँ। राहुल, के बात होगी बेटा? बताओ किमे मन्नै। स्याणी, बेटा कोनी रहा मेरा। के कहण लाग रहे हो थम? इसा कोनी हो सकता। खुशी, खुशी। राहुल। बेटा। तेरी भाभी नै संभाल बेटा। हौसला रख। खड़ी हो दादी, खड़ी हो, इसा कोनी हो सकै। झूठ बोलै ये। स्याणी, नै भीतर ले जाओ, जाओ। बेटा, के बच गया मेरी जिंदगी में? बस बाबू। सबतै बड़ा दुख हो है बाप के कंधे पे बेटे की अर्थी, अर यो निर्भाग मैं हूँ। खुश तो बहुत होगा तू, दुखी करके मन्नै के बिगाड़ा था दुश्मन तेरा मन्नै? बोल, एक बार तो बोल तू, जानिया। बस बापू। मन्नै मेरा बेटा हंसते हंसते विदा करया था, बेटे की पीठ देखी थी, शक्ल कोनी देखी मन्नै एक बार भी। बस बाबू, चुप हो जा, मैं कहण लाग रहा हूँ ना। बेटा, क्यूकर चुप हो जाऊं, मन्नै दिखे के? मेरा शेर बरगा बेटा था रे। बाबू, भाई तो मेरा भी गया है, अर उसनै देख कै बिराणी जाई नै, हैं? बेटा, मन्नै किते कोनी दिखता, मन्नै मेरा बेटा चाहिए, मैं किस जाऊं रे, बेटा ले राम। बाबू, जब मन्नै या खबर सुणी, तो धरती भीड़ी होगी थी मन्नै। बेटा, तन्नै तो धरती भीड़ी होई थी, मेरे ताहीं की तो धरती पाट गई। बाबा, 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 के बात? हाँ बच्चा, बता के बात है? बाबा, मैं रोज आऊँ, ना तम किसे कानी देखते, ना बोलते, के बात है? बेटा, तू न्यू कह ना, मैं किमे देखदा कोनी। हाँ बाबा। देखण की बात तो या है बेटा, अक देखण खातर मेरे खातर किमे कोनी बच्या। के हो गया भाई, इसी के बात होगी, बता तो। अर बेटा, तू न्यू भी कह अक मैं किसे गेल बोलदा कोनी, बोल के के करूंगा मैं, मेरी कोई सुणनी आई कोनी। ना बाबा, तम बताओ, मैं सुणूंगा, तम बताओ तो एक बारी। ना बेटा, तू न्यू कर, तेरा काम कर। ना बाबा, देख, मैं तेरे तै बिना बूझे कोनी जाऊँ। तम तो साधु हो, महान तो, थारे तो के हो था, तम मन्नै बताओ तो एक बार, मैं बताओ। बेटा, तू नहीं मानदा ना, हाँ। तो फिर सुन। बता बाबा। खुशी। हाँ माँ। ए बेटा, तावली तावली काट ले, वो मनदीप आण आला सै। माँ, लाग तो रही हूँ, कितनी तावली करूँ? तन्नै बेरा वो आंदे ए तावळ मचावैगा, उसका वीजा आ रहा है, वो ल्याण जा रहा है। तो माँ, तावळ तो मचाऊंगी, अपने हिसाब में तो चालने लाग रही हूँ मैं। तू तो हिसाब में चाल है, उस पर भूखे पर डट्या कोनी जा री इतनी देर, तन्नै बेरा ए सै उसका। तो माँ, मैं के करूँ, थम खुद बताओ। न्यू कहूँ सूं, तावली तावली काट ले। ये बताओ, ये मशीन तो हूँ ना माँ। मशीन तो कोनी, तन्नै तो गुस्सा आवै सै, गुस्सा उसनै भी आवैगा फिर। तो और के करूँ, थारे आगै लाग भी नहीं, फिर भी न्यू कह तावळ कर, तावळ कर, तावळ कर। ए बेटा, तावळ की मारी तो तेरे गेल ही लाग रही सूं मैं भी। फिर भी या बात कहण लाग रहा था। वो तन्नै कोनी, मन्नै भी सुणावैगा, मन्नै के ढक के धरेगा न्यारा ही। फिर के और मैं न्यू सोचूं थी, हाँ। यो आड़ै तो इतना गुस्सा कर ले सै, और उड़ै विदेश में जागा, उड़ै कौन ओटेगा इसकी इतनी? कोई ना ओटे। हैं? कोई ना ओटे माँ। इतनी सहनशीलता का काम करना पड़े बेटा, बाहर तो रहना, हंसी खेल कोनी। और प्यास तो कसूती जल जड़ी है ये तो। ये तो इननै धो ले, जल जलाट कोनी आवैगा इतना। कट गई तो। वो आने वाला हो रहा है बेटा, और उसकी तैयारी भी करनी सै फिर। माँ, तैयारी वाली बात तो सुनो, कपड़े कपड़े तो मैंने पैक करके रख दिए उनके। ये थमने जो गूंद गांद भेजना है ना उनका, वो डाल के रख दो। ए बेटी, गूंद तो मैंने घाल रखा है और डब्बा में घाल के भी धर दिया। मैंने कही थी थोड़ी सी मटर और वे मीठी वो शक्करपारे, वे और तार देंगे, जिद्दे कहूँ तावळ कर ले। ठीक है माँ। हाँ। डांगरां तो भूल गए आपां। ओ तेरी का, मेरे तो आप याद कोनी। कोई ना बेटी, मैं कर आऊंगी, आज के बांध आऊंगी छाया में। सानी ना बेई है मन्ने। ओए, सानी कोनी बेई सै तन्ने? भूल गई मैं तो। थमने बोली बेटी, तू मन्ने बता दे रे, मैं तो और थोड़ी सी पहली उठ लियूं रे। के मैं भूल गई था, उनकी तैयारी में लागी रही मैं तो। तो तैयारी में तो मैं भी लाग रही थी, मैं भी गूंद के लाग रही थी। आए माँ। कोई ना, ये तावळे तावळे एक बार तू सब्जी चढ़ा दे और मैं संभाल आऊंगी फिर भाज के ना। तो पहले थम डांगरां का करा, वे बेचारे बाट देखते होंगे। और गोबर भी फिर तो नहीं पड़ा होगा, तो ठाणा में काट गिरया होगा सारा ही। थम सानी सानी बेओ, गोबर बाद में गिरवा दूंगी मैं थारे घर। के गिरवा देगी, उसमें रेत मिलाई पाऊंगी सारा। तो कोई बात ना माँ, इब न्यू बताओ, थारा बेटा जरूरी के डांगर जरूरी है? डांगरां की सानी तो बेणी है, वे करे थम। बेटी, चीज तो दोनों ही जरूरी सै, बेटा भी जरूरी सै और डांगर भी जरूरी सै, ना तो धार कोनी देगी, वा खोला मारेगी लात। ठीक सै माँ, ना मानो थम मेरी बात। एक बार जा आओ, जाओ, मान लो। ठीक सै तो ले, ये थोड़ी सी रहगी, तू छोल लिए, मैं जाऊं सूं। ठीक है, मैं छोल लूंगी। जल्दी जल्दी कर लो, मैं आते छो में आऊंगी। हाँ, कड़े रे लोली? आऊं सूं, डांगर संभाले। और आ मेरे धोरै, मन्ने बेरा है सारी बातां का। वो डांगर भूखे मरते होंगे। तेरे भरोसे तो डांगर भूखे मरे। मन्ने बेरा था थारा, अक तम उरे काम लागे रहो, थारा और किते ध्यान नहीं कोनी। मेरे सारी ध्यान में सै स्याणा, अर मन्ने जाण दे, वार हो डांगरां संभाल ली। डट जा कमेरी, मन्ने बेरा है जिसा तकाजा करे तू, तन्ने कोनी बेरा। अर मैं बैठा बैठा न्यू देखूं, सारा दिन तम करण के लाग रहे हो। सवेरे उठी थी 4 बजे, तेरा पाँव खोसड़ा कोनी पड़या, फिर भी तेरा काम किमे बण्या ना। तो स्याणा काम में लाग रही थी, ठाली तो किमे बैठी कोनी थी मैं भी। अरे यो तो मैं देखूं था, तू काम के करण लाग रही है? काम के करया तन्ने? यो है, चाह बना ली, चाह पी ली, रोटी टुक्का, बस यो है काम तेरे ध्यान में रहा है, बाहरी झाड़ी कर ली, तो है ना? बताओ, छोरा जागा, सौ चीज देखणी पड़े, छोटी मोटी, के के उसका घालणा, के कोनी घालणा, किमे भूल गई तो। अरे या तो मैं कहूँ सूं, अक तेरे छोरा छोरा ध्यान में, छोरा जागा, तन्ने और भी तो काम होंगे घर में, और काम होने होंगे के? काम तो सारे याद सै मेरे। अच्छा, तेरे सारे काम ध्यान में सै। एक बात बताऊं, स्याणे माणस कहा करै, अक बूढ़ा नै अर काटड़ नै जगह कोनी। स्याणा, तम के कहणा चाहो हो? अक थारे ती किमे चाह पाणी कोनी दिया हमने? अरे मैंने तो चाह पाणी पी लिया, वो डांगर कसाई खूंटे खड़े हुए, कौन संभाले? तो उन्ने नै संभाळण जाऊं हूँ, जाण दो मन्ने, जाए तक कहूँ हूँ। डट, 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 मेरी बात पूरी कोनी होई बे, पूरी बात सुण के जा। मैं तेरी ढाल लापरवाह कोनी, मन्ने सारा ध्यान राखणा पड़े। मन्ने छोरा पहले भेज दिया उड़ै, अक माँ जा उन डांगरां नै संभाल ले, या तो आड़ै लाग रही है चूल्हा चौके कै, इसनै कोनी ध्यान है, इन्हें तो बेटा बेटा दिखे सै। अच्छा, या बात पहली कोनी बता दो रे? पहले क्यूकर बता, तू किसे की सुणै बे? तू किसे की बता, बेगुरे घर में को बसे है कि? तन्ने तो आज न्यू दिखा है कि मेरा छोरा जागा, जाए दे बैठ के ना, है ना? स्याणा, थापण नै थारे पूछे बिना किमे काम करां के? ये मेरी बात सुण ले, तन्ने बात बताऊं, बढ़िया बात है। हाँ, तेरे काम आण की। वो छोरा न्यार फुसकी तो कर दी होगी, है ना? अच्छा। अर इब तू जाके ना, वो गोबर है ना, वो संगवा दे, नी ठाणा में कट्या पावैगा जमा। ठीक सै। हाँ, फिर। जा इब खैंच दे ना। हाँ, तो इब तो जाऊं। अरे चंद्रपाल। अरे, हाँ। आजा। हाँ, ये के रोला मचा रखा है? अरे किमे रोला को मचा रखा है, तन्ने बेरा गृहस्थी सै, इसमें न्यू चले जा। हाँ, वो तो चले रहा, फिर भी आराम तै बतलाया करे। आराम तै सारा कुणबा सुणना है बैठा मेरे यार, डांगरां नै संभाले। बस एक बात तो वो बेजुबान सै। हाँ, वो बोल तो सके कोनी बेचारे, अक हमने भूख लाग रही सै। तो फिर जोर तै ना बोल्या, रोटी कोनी खाणी के? रोटी बे तो डठोरा रखां सूं। अच्छा। हाँ, इब्बे आपां नै वा परवाह कोनी। ना, ना, डठोरा ना करे, घणे दिन चला लिया डठोरा। ये बात ना, लिम्मी कर ले। मेरी बात सुण ले, जब ती तेरी भाभी जीवै है ना, हाँ। इतना तो किमे आंट कोनी। और आगे बाळक भागवान सै अपणा, बहू भी ठीक है री। बाळक बढ़िया, हाँ, सच्ची बाळकां की याद आई। हाँ। मनदीप विदेश जांदा बताया? जांदा बताया, और तैयारी होण लाग रही है तो कमाल। हाँ, मैं जिक्रा सुण्या, मैं जिद्दे आया, मैं भाई छोरे नै मिल आवां, हैं? और हाँ। फोन ते मिल आवांगे। वो बहनी जा रहा है, वो के बोल्या करां, कागज कूगज लेण जा रहा है। पासपोर्ट वीजा, हाँ। कई सौदे लाग गए हैं। अब भाई मन्ने तो बेरा कोनी, मैं तो अनपढ़ आदमी सूं, फिर क्यों वीजा वैजा क्या था? हाँ, वो तो वीजा और पासपोर्ट है, पर न्यू बता, भेजे किसके सेती है? ओ तेरा जुल्म हो जा, तन्ने बेरा है कोनी। ना। ये तो वाहे बात बण गई, अक बगल में तो छोरा अर गाम में ढंडोरा, रामफल आला छोरा लेके जा सै। अच्छा, हाँ, वो रहा भाई घर। हाँ, तो फिर मैं न्यू कहूँ रामफल का कर दे, रुपया तो ऐंठ दिया। एक बात है भाई, हाँ। तो तू भी रुपया मौज मारेगा। और रहण दे मेरे यार, गाम बस्या है कोनी, मंगते पहले आए फिर के। क्यों नाक मारण ला रहा, न्यू कोनी करया करे। तू बावळ भी हानू को दे भाई रुपये तो, मेरी बात सुण, न्यू बताऊं सूं, तो कई लाख रुपये तनख्वाह महीने की। हम भाई इतनी कड़ा मेरे यार, न्यू बाफर पड़े हैं। हाँ, बाफर कह जा रहे अपने काम के मत बूझी भी सुन, छोरा। लाखां में तनख्वाह है? लाखां में। अच्छा रे चंद्रपाल। और? अपना तो हजारां में, उरे तो के सै, बढ़िया भाई मौज करेगा छोरा भी, तू भी। ओ भाई, स्याणे माणस का रोए में सीर हो सै। मेरी सारी उम्र टोटा में काट दी। हाँ, हाँ। बालक तो सुख तो खा लेंगे। ठीक सै, बुढ़ापा में मौज हो जाए भाई। और मेरे बरगे नै जरूरत पड़ जा तो कुछ हाथ उधारे मिल जाए। हाँ भाई, होए तो मदद होए जाया करे। तो फिर एक काम कर ले, हाँ। चल, आप बारणे चल एक बार। के कर गया होगा? अरे कमाल करे, आड़े भीतर क्यूकर बैठे रहा, बहू काम करे सै। अच्छा। है ना, तो छोरा आओगा। चल, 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 चल भाई, आजा। चलो। चाह कोनी प्याओगे? ना भैया, चाह चू कोनी, तो मेरा उसाने कोनी मेरे। अच्छा, अच्छा। हाँ। सुन, के करे है? के, मैं बर्तन साफ करूँ थी। बन गया काम? हाँ, काम बन गया। आज शाम की है ना फ्लाइट। चलो, सारा सामान पैक कर दिया? हाँ, पैक कर दिया। माँ ने गूंद भी घाल के दे दिया थारा। तो बावली हो रही है, तने बेरा मीठा खांदा है कोनी? मन्ने कोनी घाला, थारी माँ ने घाला है, इब तो लेके जाना पड़ेगा। थम पागल तो ना रहे हो? मैं बस में थोड़ी बैठ के जाऊँ, प्लेन में जाऊँ भाई, उड़े ये चीज अलाउड है कोनी। क्यों अलाउड कोनी? फिर खाओगा के थम उठे? सिर्फ कपड़े लेके जाऊंगा, मेरे कपड़े पैक करके धर दे, ठीक है? ठीक। माँ है कड़ै? माँ तो प्लाट कन जा रही है। माँ तो है बावली, माँ के समझ में कोना आया बात। तो थम समझा दियो ना या बात। मैं तो कहूंगी तो समझदार है। मैं कहूंगी तो साफ नाट जाएगी, तेरे देने की जी में कोन्या उसके। कोई दिक्कत कोनी। सुनो, मैं न्यू कहूँ थी, मन्ने भी ले चलो ना। हाँ, के कोई नजदीक का काम थोड़ी है कि तू उल्टी आ जाएगी, चली जाएगी मेरे गेल। वे तमने भेज दिए, इब शुरुआती काम है, चाल पड़ो। ना, अगली बार ले चलूंगा तने। मान जाओ ना। मान रखा, तू चल, आजा। कपड़े पैक कर दे। लक्षु। हाँ बाबू, राम राम। राम राम बेटा, राम राम। आए न्यू क्यूकर, क्यों फोन फान भी कोनी करे आए? बाबू, मन्ने बेरा लाग गया, भाई जान लाग रहा है बाहर। विदेश? हाँ। अच्छा, तो बेरा पड़ते ए भाज ली भाई ते मिलण खातर। मैं भी मिलूंगी भाई ते। मिले तो गी, फिर मैं न्यू कहूँ था बेटी, अक इब तो जान लाग रहा है। और क्यों काम छोड़ दिया खामखा में? मैं तो न्यू सोचा था, मखा आवेगा ना, जिद मिलवा दे छोरी ने। अब मन्ने कोनी बेरा, मन्ने तो मिलना है भाई ते। ए मेरी लाडो, मिलण तो कोनी नाटदा मैं, और मिलण आया है तो मिल ले, तेरा भाई भीतर है। मन्ने बेरा पट गया अक मेरी बेटी ने भाई ते मिलणा है, तेरे भाई ते मिल ले, और तेरी भाभी है घरां, चाह पानी पी ले जाके, और तेरी माँ घेर में जा रही है। ठीक है, अब तुम भी आ जाओ। ना बेटी, मैं कोनी आऊँ, तू जा, है, जा। ले पवन, यो काम भी छोरा बढ़िया हो गया, छोरी आएगी, मिल जाएगी। भाभी। लक्षु, क्या हाल है? बढ़िया, आप बताओ। मैं भी बढ़िया हूँ। बैग ने तो उतार दो। के बात हुई, थमने छोड़न ना आए? ना, उनने काम था। बैठ तो जाओ पहला। न्यू तो, मौसा मौसी ठीक है? हाँ, सब ठीक है। माँ कित गई? माँ प्लाट में जा रही है, डांगरा का काम करन। माँ प्लाट में और भाई विदेश जान लग रहा है, यो के? डांगरा ने बांधन गई है, स्यानी सुनी गेर के फिर आ जाएगी। फिर भाई कित गया? उनका फोन आ रहा था, तो वे फोन के साथ साथ बाहर चले गए। और राहुल? वे तो कॉलेज में जा रहे हैं। फिर मैं काम करवा दूँ थारी गेला। ना, थम बैठो, चाय पानी पियो, मैं कर लूंगी काम तो। आ जाओ, भीतर बैठो। तौले आ जाओ ना, फ्लाइट निकल जाएगी फिर। माए। मनदीप है? हाँ बाबू। हो लिया तैयार? हाँ, तैयार हो लिया। चलो, बढ़िया है। लक्षु? हो लिया बेटा तैयार? हाँ, हो लिया। सारा सामान दाऊ घाल लिया? सारा सामान घाल लिया, देख के। ये बूझे है, सारा सामान घाल लिया। कितनी सुन्नी सै, आप संभालना चाहिए तन्ने। तो कोई बात कोनी बाबू, हम क्यों हम आप? बात क्या तो करनी मेरे यार, कोई न्यू थोड़ा इंसान उल्टा आ जाएगा। सामान तो स्याणा सारा मन्ने घाल्या है, माँ सूं मैं, फिर भी पूछूं तो सरी। अरे तू तो माँ सै, फिर भूंडा मुंह क्यों करे है? तेरा बेटा कमाण जा सै। बाबू, फिर छो में क्यां तै हो रहे हो? जाण में लग रहा हूँ, छो में थम अपसरी मारे, के बात होगी बाबू? अरे छो मान की तो बात है मेरे, सारा कुणबा सूना है बैठा। अरे वो कड़े है रे राहुल? राहुल है? भीतर ही तो होगी। ले भीतर बता के करे है? राहुल है? आजा भाई, लेट हो जाना यार फिर मैं। विदेश तू जा है, यो जा है, भूंडा मुंह क्यों कर रहा है मेरे यार? बेटा मेरी बात सुन, भाई ने छोड़ के आ, बैग लेके जा कर। न्यू कोनी करया करे। बाबू, भाई के गेली जाऊंगा मैं भी। गेली तो बावला है। ए, ब्याह नहीं जाना है अबे, बस में दो टिकट कट जाएंगी। बेटा समझाया कर तू, है ना? अरे तू तो शेर बेटा मेरा, तने बेरा है ना? अरे तो क्या बात होगी, न्यू ना करा यार। राहुल, तेरा भाई कमाण जावे है, तने इस बात का बेरा है ना? अरे दे दे, विदा करे कर। न्यू नहीं बोल, हाँ? अपना खेत रहे, उरे कमा लेगा भाई, मैं कोन जाण दूं भाई ने। अरे कुछ करण खातर है ना, देख, गांव में बाबू का नाम करना है ना, तो कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। आड़े तो बाबू की माँ और की रुखाल राखी। भाई तने नाम उरा करना है, उरा कर लिए, ठीक सै, कोन जाना। यार, तू अच्छा पागल है, जमा बाळकां आळी बात करे है यार। के सोचण लाग रही, छोरे ने समझा दे। राहुल। माँ खुद ए भुंडा मुंह कर रही है। मैं न्यू कहूँ बेरा नी के पांतला रहा है। और बड़ा बेटा जावै है भाई, थोड़ा हाथ मैं जाण लाग रहा हूँ तो तमने खुश होणा चाहिए। दुखी ना हो, ठीक सै। थारे खातिर कुछ ना कुछ। अरे एक बात बता, जब तो दुखी होगे, यो होगे तो ये अलग सूं, अरे या बहू, ये ठीक सै, तो इन्हें क्या लो? तो मैं जांदा है। ना बेटा, थारा काम तैयार है। मनदीप। हाँ, तो खुशी हो के भेजो ना तम। मेरी बात सुन बेटा, ये सारे खुश हैं, फिर थोड़ा हाँ दर्द होया करे, कोई बात नहीं, जा, छोड़ गया, ले जा। भाई, 15 दिन में उल्टा चाहिए फिर। 15 मिनट में। भाई, 15 दिन में। इससे पहले कोई एक काम कर लेना, राहुल, 15 मिनट में उल्टा बुला लेंगे, अड्डे पर ले जा और उल्टा छोड़ ले। बाबू, थम मजाक क्यां तै करण लाग रहे हो? मजाक कोनी करदा भोळा पंछी, तन्ने बेरा कोनी के, विदेश जा है, पढ़्या लिख्या है तू। बैग ठा ले, चल। और समझदार, जा। बाबू जमा बावळा है, दिल पे ले जा सारी बातां। कोई बात कोनी बेटा, और मैं तन्ने के कहूँ, देख, उड़ै अनजान लोग हैं, उनकै तो जाणा है और कामयाब होके ना। हाँ, समझूं बाबू मैं सारी बात, टेंशन ना ले तू। ठीक है, जाओ। हाँ। ठीक है तुमने। ठीक है बेटा, अब जाओ, खाइए पिए, जाओ, ध्यान करिए। ठीक है, बढ़िया। लक्ष्मू, बेटा तेरी भाभी ले जा। के सोचण लाग रही? मेरी बात सुन, सोचण का कोनी, संभलण का टाइम सै। इस बहू ने भी संभालेगी। काचा कुणबा है, छोरी ब्याह री है, माड़ा मन कोनी करया करे। समझदार सै तू, बड्डी है। समझदार हूँ मैं। तो फिर? आखिर मैं एक माँ भी सूं। माँ है जिदे तेरी जिम्मेवारी है, सोच के देख। तू जिम्मेवारी तै क्यों भाजै है? आंख्यां में पाणी खुल लिया रे, स्याणी समझ गई। मैं जिम्मेवारी तै कोनी भाजूं। फिर? तेरा इतना बड़ा बेटा छाती नीचे तै काढ़्या, जी तो बळ्या ए करे माँ का। अच्छा, माँ का जी बळ्या करे, बाप का तो किमे होंदा ए कोनी, क्यों सबके माँ का ही होगा। मेरी बात सुन, आंख्यां में पाणी ना ल्यावै, और बहू है, छोरी है, आई सै, इन्ने चाह पाणी पिया, रोटी टुक्का कोनी खाया है, रोटी टुक्का खुआ, और जब तू न्यू करेगी, तो इस बाळक के घेटी तू उतर जाएगा। सोच के देख। इनकै आगै कोनी रोऊं मैं। नहीं रोवै ना? कोनी। तो जा, बाळकां ने संभाल। ठीक सै, जा। बाबा, ये तो अच्छी बात है, थारा छोरा विदेश गया है। बेटा, तू ठीक कहे, अच्छी बात है। फिर बाबा, इसमें उदास होने की क्या बात है? थारा नाम रोशन करेगा उड़ै जाके। तमने लिखाया पढ़ाया, थारा सपना होगा यो। बेटा, तन्ने न्यू तो कोनी बेरा के आगे होया के। फिर बाबा, आगे के होया, बताओ ने। बेटा, आगे वो होया जो नहीं होना चाहिए था। के बात बाबा, आगे के होया? बेटा, तू न्यू कर, तेरे घरां जा, तन्ने बहुत देर बैठे ने। ना बाबा, देख, मैं घरां कोन जाऊं, बूझ के जाऊंगा, के बात है? बेटा, पुराणे जख्म कुरेदणे तै दर्द बढ़्या करे, घट्या कोनी करे। बाबा, एक बात तो, तुम इब चुप रहोगे तो कौन सा कम होगा? किसी ने बताओगे, दर्द बांटे तो बढ़्या के, घट्या करे। ठीक है बेटा, तू नहीं मानदा ना, तो ले आगे की भी सुन। बताओ बाबा। खुशी, खुशी। हाँ माँ। बेटी, क्यूकर सुन्नी हो रही है? किमे ना, किमे कहो थे तम? मैं न्यू कहूँ थी, सारा काम पड़्या है, आज न्यू क्यूकर सै? कोई बात ना माँ, काम मैं इब कर दूंगी। बेटा रुक, काम तो मैं ही घणा कर लूंगी, फिर बेटा मैं तन्ने उदास कोनी देखणा चाहूँ। ना माँ, मैं उदास कोनी। बेटी, मैं माँ सूं, मन्ने बेरा सै, बाळक कद दुखी सै अर कद खुश सै, समझूं सूं मैं। माँ, के समझो तम? बेटी, मन्ने भी बेरा है, मनदीप जाया पाछे तू कितनी दुखी सै। फिर मैं न्यू कहूँ, खुश रहा करे, जै आपां न्यू रवांगे तो वो काळा कोसी बैठा है, सुथरी ढाळ उसकी है ना, न्यू कहा कर, अच्छा सुथरी ढाळ कामयाब हो और खुश रहे, भगवान उसका जिंदगी लगावे। माँ, जिंदगी तो उनकै मेरी भी लाग जा। मैं ठीक हूँ, तम खामखा बहम कर रही हो। ठीक सै तू, फिर उदास क्यों सै? न्यू सुन्नी क्यों खड़ी सै, न्यू बता दे मन्ने। ना माँ, वो तो सिर में दर्द हो रहा थोड़ा। तो तू बतांदी मन्ने, गोली दे दूं, ले तन्ने चाह बना दूं तेरे खातर। ना माँ, मन्ने चाह ना पीनी। और मेरी बात सुन, तेरे धोरै तो हम सारे सां ना, और वो उड़ै एकला बैठ्या सै, हैं? उस पर के बीतती होगी, वो के परिवार तै दूर जाणा चाहवै था, अपणे खातर कमाण जा रहा बेटी वो। बेरा है माँ इस बात का तो। फिर तू खुश रहोगी ना और अच्छी ढाळ बात करेगी उससे, तो वो भी खुश रहे उड़ै। तो माँ, उनतै तो मैं अच्छी तरीका तै बात करूँ। बेटी, तेरा चेहरा न देख के नू लाग्या कोनी अक तू खुश सै अर दाऊ खुश होके बात करे है मनदीप तै। ना माँ, इसी किमे बात कोनी। तम किमे कहो था के, तम नू बता। मैं तो तन्नै न्यू कहूँ थी, सारा काम पड़्या सै आज। तो कर लूंगी काम तो, काम की काम कर लिए, मैं तन्नै न्यू कोनी कहूँ तू इब्बे करे, फिर तू खुश रहेगी, मैं तन्नै न्यू कहूँ सूं। हाँ माँ, मैं खुश ही रहूंगी, तम चिंता ना करो। बावली बेटी, मनदीप के जाया पाछे तन्नै पेट भर के टूक कोनी खाया, our new कह सै चिंता ना करूं। माँ, थम मन्ने समझाती समझाती खुद ना आँखां में पाणी ले आए। ना बेटी, ये तो खुशी के आंसू सै। अर मैं तो भूल गई, मैं न्यू कहूँ थी लक्सू भी जाओगी, उसकी भी तैयारी करनी है। ये तो वा तेरी ताई सावित्री कानी मिलण जा रही है बेटा। ठीक है माँ, मैं तैयारी कर दूंगी। और वो नू कहूँ थी। हाँ। के इनमें दो चार पांच सूट धरे हैं, वो थम कर दियो। सूट तो बेटा मेरे धोरै भी घणे धरे हैं, अर लक्सू ले भी आई थी, घणे हो जाएंगे सूट तो। अर वे तू ए सिमा लिए, एक सूट दे दिए बस तू। ना माँ, एक सूट नू भुंडा लागे, चार पांच मैं कर दूंगी, ठीक है? ठीक सै बेटा। मैं रोटी बना लूं। ठीक सै, बना। देख, बटुआ बरगी बहू क्यूकर रहण लागी, फिर करूं के, मन्ने भी बेरा है, जी बड़ा है इसका। माँ, मैं जाऊं हूँ। कस जाऊं सूं, सुन्नी छोरी, यो साड़ियां का बैग तो भीतर ही छोड़ आई। और इसमें ये तो मेरी ताई ने एक सूट दिया है, 500 रुपये दे। हाँ। अच्छा। तो झोला झाला भर रही है, कित गई थी? मैं ताई सावित्री के गई थी। ओहो, दिहाड़ी बजा रही थी तो है? हाँ। और यो सूट रे 500 रुपये दे दिए। इतना खर्चा क्यों करवाया बावली, 100 रुपये लिया वे। मन्ने तो कही थी, ताई ने धिंगताणा दे दिए। कोई ना, छोरियां दिया ए करें। ना, सावित्री की नीत बढ़िया है। ना, बढ़िया है। और देख बेटी, इसमें तो तेरे सूट सै। हाँ। और इसमें साड़ी साड़ी सै चार पांच। मेरी बात सुन, ये साड़ी साड़ी बताण लाग रही, बटेऊ का सासू का किमे करया सै नहीं का सूट साट है। स्याणा, इसी के मैं जमा ए पागल सूं। बटेऊ के तो थम ही पीसे दे दियो, और सासू का सूट मैंने बांध दिया सै। तो फिर ठीक सै लक्सू, बटेऊ की पैंट शर्ट का तो 100 रुपये होते रे। थम ही अच्छे मजाक करी जाओ सो, 100 रुपये में के आवे सै? 100 रुपया में बढ़िया एक रुमाल तो आ ए जागा। छोरी के कहो है, ल्या मैं कहूंगी, 100 रुपया में आवे ना किम्मे, 2,500-3 हजार रुपये दे दियो। लक्सू, बेटा तू क्यों तो कोनी बोलदी, के बात है? बाबू, मन्ने कोनी बेरा। कोनी बेरा, शर्मावे इतनी है, बोल ले। फिर या के नू कह बाबू मन्ने इतने रुपये दे, कदे कहो मेरी बेटी, बात सुन तू, ये 1500 रुपये तो ले पैंट शर्ट के, आ जाएगी नहीं मत? हाँ, आ जाएगी। खुश है ना? हाँ। और 500 रुपये मेरी तरफ तै ले, और ले, 500 तू दे दे। ले लाडो। ठीक सै? ठीक है। और इब तेरी भाभी वाली कसर तेरी भाभी आप मेट देगी। ठीक सै? हाँ। खुश होके जाना बेटी, राजी होके। हाँ, मैं राजी हूँ। राजी है? हाँ। देख लिया, मन्ने तो लगा नाराज है। ना, मैं राजी हूँ। राहुल छोड़ आवा, एकली ने कोन जाना। हाँ। ना, मैं एकली चली जाऊंगी। ना बेटी, राहुल छोड़ के आओगा, भाई रे, भाई छोड़ आओगा, राहुल छोड़ के आओगा दाऊ। राहुल, क्यों रे मेरे, थोड़ी बहुत जिम्मेवारी समझ लिया कर। हाँ रे, छोरी जा सै अक तू जा सै, न्यू बता मन्ने। तो माँ मन्ने के कही है? तो कितनी देर होगी तैयार होए ने? एक बात और है, तुमने कोनी बेरा। छोरी का गया जाती ससुराल तो इसकी भी सै, तैयार तो होगा। या बात भी सही सै। इसका कुंवारी ननद सै। ओहो, देख। अरे लक्सू, हाँ। बतला लिए उड़ै। ठीक है। चल ठीक सै, इधर उधर की भाड़ा थोड़ा सा के? मेरे पे इतना होते बाबू, मैं के कमाऊं सूं। देव। भाड़ा भी, पल्ला पल्ला भी, और 500 रुपये। अरे, 500 तो ये ले रहा, अलमारी में धरे, ठा लिया, जा। ले जा। लिया, 2000 की चाहिए। ये में हारा गोज खाली होगी। और बेटी, ये पीसे करड़े रखिए, यो इसा है, तेरे लिए खर्च करवा देगा, आप वाले करे। ठीक सै, घाल ले बैग में। और कितने लिया है? ये 3-4 हजार। 3-4 हजार, इतना के करेगा? क्यों? कोई बात ना, मान मून भी दाऊ करया होगा। इसकी ननद का खातर वो लेके जाऊंगा मैं। के? ए। होया करे बाबू। आए लक्ष्मी, के होया करे? बेरा ना बाबू। तू जिद खुद कमाओ ना, जिद लेके जाइए, सुथरा लग गया। कोई बात नहीं, ठीक सै। मेरा भाई कमान लग रहा है। अच्छा, मेरी बात सुन, छोरी गेल जा है, लेना देना सारा सुथरा करके जब आओगा। अरे बेटी, तो बता दिए। ठीक है। ठीक है ना? इसकी ननद की तो चिंता ना करो। वो तो मन्ने बेरा, ठीक है, सारे मजाक का मूड बना रहा है कर, कि मैं जिम्मेवारी समझा कर, ठीक है ना? ठीक सै। और सासू बेटा। दाऊ मान करके ये सासू ले भी मन दे दे। ठीक सै बेटी, हाँ? ठीक। जा लाडो। इसकी सासू ने 10 रुपये दे के आऊंगा। छोड़ दिया, अगाड़े खड़ी रहेगी। वाह, बाण भाई जहाँ से। राहुल, राहुल, के बात सै? राहुल, बोलदा कोनी है? हैं? बाबू। हाँ। भाई। भाई? मनदीप है? मनदीप तो आड़े तो था कोनी, विदेश जा रहा बेटा वो। बाबू, भाई विदेश नहीं, इस दुनिया ते चला गया। राहुल, बेटा के बोलण लाग रहा है? सोधी भी है तन्नै? हाँ बाबू, मैं ठीक बोल रहा हूँ। ठीक बोल रहा है? हाँ। तू के ठीक बोल रहा है बेटा? बता मन्नै के बात सै? बाबू, के सुपना सपना आया तन्नै किमे? सपना नहीं, मेरे धोरै फोन आया था प्रदीप का। बोल्या कंपनी का काम खातर मनदीप बाहर गया था अर वा गाड़ी है ना, एक्सीडेंट होगी अर तीन जणे थे बाबू वे। बेटा। राहुल, भगवान, एक बार भी कोनी सोची तन्नै अक उसका बुढ़ा बाप घरां बैठा है इस आस में कि मेरा बेटा घरां आवैगा। बाबू, मन्नै कोनी बेरा, मेरे भाई नै लेके आओ। राहुल, बेटा, अपणा आप नै संभाल। यो थारे तै नाट्या था, भाई नै ना भेजूं किते भी, उरे कमा खा लेगा। बेटा, मैं इस बात नै समझूं, पर मैं के करूं? मन्नै के न्यू बेरा था अक मेरे बेटे नै काल खा जाएगा। मन्नै ना बेरा, मन्नै मेरा भाई चाहिए बस, और किमे कोनी चाहिए। सुणै है के? हे भगवान। थम रोण क्यों लाग रहे हो? माँ। राहुल, के बात होगी बेटा? बताओ किमे मन्नै। स्याणी, बेटा कोनी रहा मेरा। के कहण लाग रहे हो थम? इसा कोनी हो सकता। खुशी, खुशी। राहुल। बेटा। तेरी भाभी नै संभाल बेटा। हौसला रख। खड़ी हो दादा, खड़ी हो, इसा कोनी हो सकै। झूठ बोलै ये। स्याणी, नै भीतर ले जाओ, जाओ। बाबू। बेटा, के बच गया मेरी जिंदगी में? बस बाबू। सबतै बड़ा दुख हो है बाप के कंधे पे बेटे की अर्थी, अर यो निर्भाग मैं हूँ। खुश तो बहुत होगा तू, दुखी करके मन्नै के बिगाड़ा था दुश्मन तेरा मन्नै? बोल, एक बार तो बोल तू, जानिया। बस बापू। मन्नै मेरा बेटा हंसते हंसते विदा करया था, बेटे की पीठ देखी, शक्ल कोनी देखी मन्नै एक बार भी। बस बाबू, चुप हो जा, मैं क्या कह रहा हूँ ना? बेटा, क्यूकर चुप हो जाऊं, मन्नै दिखे के? मेरा शेर बरगा बेटा था रे। बाबू, भाई तो मेरा भी गया है, अर उसनै देख कै बिराणी जाई नै, हैं? बेटा, मन्नै किमे कोनी दिखता, मन्नै मेरा बेटा चाहिए, मैं किस जाऊंगा रे, बेटा ले राम। बाबू, जब मन्नै या खबर सुणी, तो धरती भीड़ी होगी थी मन्नै। बेटा, तन्नै तो धरती भीड़ी होई थी, मेरे ताहीं की तो धरती पाट गई। पवन, पवन। चंद्रपाल। हाँ भाई, न्यू हिम्मत हारी काम कोनी चालै। होगी सो होगी भाई, भगवान नै करनी थी वा तो होगी, लेकिन तू घर का जिम्मेवार आदमी सै, न्यू हिम्मत हारेगा तो किस तरह काम चाल रहा है, बता भाई। चंद्रपाल, कितना हल्का तो कह दी तन्नै, अक सब्र करणा पड़ेगा। एक बात बताऊं, मैं एक बाप भी हूँ, अर बेटे का दुख तन्नै बेरा कोनी, छोटा कोनी होंदा रे। पवन, सारी समझूं भाई मैं भी, लेकिन होणी के आगै किसका जोर चालै है? चंद्रपाल, एक बात बता, इस होणी नै मेरा ही बेटा पाया? भाई, तेरा बेटा कोनी, उसमें दो छोरे और थे, वे भी किसी के बेटे थे। हिम्मत कर, नू रोई काम कोन चालै भाई। चंद्रपाल, मैं उरे बैठ्या हूँ, मन्ने नू लागै है अक मेरा मनदीप इब आवैगा अर आके नू कहैगा, बाबू, उरे क्यों बैठ्या है तू? भाई, चाहवां तो हम भी हाँ अक आ जा, लेकिन जो चल्या गया ना, वो उल्टा आवै कोनी बावड़ के। अर तू तो सुण पवन, तू तो सबर कर, तेरे एक बेटा और भी सै, अर जिसका एक बेटा हो, वो भी तो सबर करे सै। चंद्रपाल, मन्ने कोनी बेरा, मन्ने कोनी दिखता के आच्छा अर के गलत है। मन्ने मेरा बेटा दिखे बस, वो ही। तन्ने वा बहू कोनी दिखे भाई, वा पराई जाई? चंद्रपाल, उस बहू ने उनके घरां भेज दूंगा मैं, मैं क्यों रखूं रे? अरे बावली बात करे है, घर ने भेज्या करे। तो और के करूंगा चंद्रपाल, तू बता मन्ने। मैं बताऊं भाई तन्ने, कोई बात कोनी, दुख पड़ रहा है तेरे में, तेरी बुद्धि काम कोनी करती। तू एक काम कर ले भाई, मैं कहूँ। के काम कर लूं? उन्हें राहुल के पल्ले ला दे। चंद्रपाल, सोच समझ के बोल, मेरे बेटे की राख ठंडी भी कोनी हुई है अर तेरा मुंह क्यूकर पाट ग्या या बात कहने खातर? अरे भाई। चंद्रपाल चुप, बस, भाईचारा खत्म हो जाएगा, सुण लेगा एक भी। मन्ने बेरा है तेरे में दुख की घड़ी सै, आ देख हमने भी घणा ए दुख सै, लेकिन एक बात बता रहे, उसकी के उम्र सै, उसकी जिंदगी किस तरह कटेगी? अर मेरे बेटे की के उम्र थी, उस काल ने शर्म कोनी आई, खा गया एक मिनट में। चलो भाई, वा तो नू सोच ले भाई, भगवान ने प्यारा हो गया, लेकिन इसकी जिंदगी का के, या कुकर जिंदगी काटेगी आपकी? मैं मेरे बेटे के बारे में सोचूं, मन्ने और किमे कोनी दिखता। देखना पड़ेगा पवन, तन्ने तेरा बेटा बेटा दिखे है, या पराई जाई बैठी, इसका नहीं कोन देखे तू? चंद्रपाल, इसने तो इसके माँ बाप किते और भी बिठा देंगे, अर मैं कित जाऊंगा रे? भाई पवन, और किते क्यों बिठा देंगे? घर की बात घर में राख, लोगां ने स्वाद ना दे। हैं, और देख, तेरी देखी भाली सै, तू अपने घर में क्यों नहीं रखता इसने? चंद्रपाल भाई, मेरा दिमाग काम कोनी करता, तमने किमे अच्छा लागे वो कर लो। हाँ, तो मेरी बात मान भाई, हम कहां हैं ना, तो भला की कहांगे। देख, तू है ना, इसने राहुल के पल्ले ला दे। चंद्रपाल, मेरा भला तो वो परले ने कोन सोच्या, इंसान के सोचेगा? अरे कोई बात कोन भाई, बड़े बड़े दुख आवें माणसां में। अरे हिम्मत रख, सारे काम ठीक होंगे। चंद्रपाल, एक बाप की कमर टूट जाए, जब बेटे की खबर आ जाए, तेरा बेटा कोन रहा, क्यां की हिम्मत राखूं रे? भाई समझां सां, पर वो तन्ने उदाहरण दिया था, एक लाल हो, वे भी तो जीवें सैं। चंद्रपाल भाई, एक काम कर दे मेरा। हाँ, बोल। करेगा ना? हाँ, बिल्कुल करांगे भाई। नाटै तो नहीं गा? ना, ना। एक सल्फास आली गोली ला। बावली बात ना करे, नू ना करया करे। अरे, भरया पूरा परिवार है, कोई बात कोनी भाई। चंद्रपाल, मैं कोनी जीणा। अरे, एक बात बता। ओहो भाई, घणा दिल ना तोड़े। खुशी, तेरा बाबू आण लाग रहा बेटी, खड़ी हो, भीतर चली जा तू। उरे बैठे हुआ। हाँ, मैं न्यू कहूँ थी, इस बहू कानी भी देख लियो। सैनी, बहू के बारे में सोच के आया हूँ तेरे धोरै। अच्छा। हाँ, चंद्रपाल आ रहा धोरै। अर चंद्रपाल न्यू बोल्या, अक पवन, तेरी बहू के बारे में सोच। मैं के सोचूं भाई? तो सैनी, ये सारा जो भाईचारा है ना, इन तो सारा तो बतला लिया, सारा एक ए कहना है। अक इसने राहुल के पल्ले लगा दे। जो भी कहो सै ना, ठीक ए कहो, बालक सै यार। हाँ, या ए सोच रहा मैं। राहुल कड़ै है? भीतर है राहुल। राहुल है, राहुल है। उरै आ बेटा। के कर रहा? किमे ना। बेटा, मेरी बात सुन। हाँ, बोलो। भगवान ने अपने गैल करी सो करी। अरे, मैं तन्ने किमे जिम्मेवारी सौंपूं हूँ। बाबू, आज ताईं थमने जो कही है ना, मन्ने वो ही करया है। अर इब आगे किमे कहोगे ना, जब भी मैं वो ही करूँगा। बहुत बढ़िया बेटा, मैं तो या ए उम्मीद करूँ था, अक मेरा बेटा जो मैं मांगूंगा ना किमे, तो नाटै कोनी। बाबू, बोलो तो सही, के कहना चाहो थम? बेटा, मैं न्यू कहूँ, अपणा खुशी है तेरी भाभी। हाँ। इसका लत्ता उढ़ा दूँ। बाबू, के बात करण लग रहा है तू? बेटा, मैंने सोच समझ के फैसला लिया है। सोच समझ के? हाँ। बाबू, किमे मेरे कान देख ले, उस भाभी कान देख ले। हाँ, ठीक है बेटा, तेरे कान देख लूं अर तेरी भाभी कान देख लूं, अर मैं कित जाऊं, मन्ने बता। बाबू, थामने जाण की कौन कह है, पर यो काम है ना, गलत सै। बेटा, तेरा बाबू ठीक कह है। खुशी कानी देख, अर म्हारी बात मान ले या तू। ठीक कहवां हां। तू भी या बात कह है? हाँ बेटा। बेटा, तेरी माँ माँ कोनी, मैं भी कहूँ, अर सारा भाईचारा का यो फैसला है। अर बेटा, उस बालक कानी देख तो ले, यो समाज मेरे तै सवाल करे है। अरे मन्ने जवाब देणा पड़े बेटा, बस तै काम कोनी चाले। थामने किमे जवाब देणा हो दे दियो, मैं यो काम ना करूं। ठीक है। बेटा, तू न्यू सोच, 2 आंगल की बालक है, कित जाएगी वा? अरे माँ, मेरी खुशी या है कि मैं भाभी के लिए ब्याह कर लूं, हैं? बेटा। भाई ने मरे कितने दिन होए हैं, न्यू तो सोच लो थम। बेटा, सोचण का टाइम किसके धोरै है? सोचण का टाइम तो उसने दिया है कोनी, उसका फैसला है यो, ना तो तू किमे कर सकता, ना मैं किमे कर सकता। मैं कर सकूं बाबू, मेरी जिंदगी है, किस तरह जीना मन्ने बेरा है। ठीक है बेटा, तू कर सके, तेरी जिंदगी है, मेरी तो कोई जिंदगी कोनी। अर मैं तेरा बाप हूँ, मेरे बारे में सोच। मारना चाहो जिंदा जी, घेटी में गूंठा दे दो, हैं? ठीक है, एक तो मेरा बेटा मर गया, और तू न्यू घेटी में गूंठा दे तो मेरे वर्गा निरभाग बाप किते कोनी पावे। अरे बेटा, या पगड़ी थारी, आज तक मैं पगड़ी कोनी बांधू, के फायदा मेरी पगड़ी का, जब भी मेरी घर में इज्जत कोनी। बाबू। तो के है? पगड़ी ने क्यां तै फेंको हो? ठीक है, या पगड़ी जित आच्छी लागे है, उसकी बात उसकी औलाद माने। उस बालक की तो मन्ने आ ना के पूछी कोनी, सीधा तेरे तै बात करी है। उस बालक तै के उम्मीद करूं, जे मेरे आला ही नट गया। राहुल, मान जा बेटा, घर की इज्जत घर में रह जाएगी। क्यों कहे तू इसने? यो कोनी मानने। अर इसकी खुशी है बेटा, तेरी खुशी है ना, तो तू तेरी खुशी में खुशी रह। मैं कोनी मजबूर करूं तने, कदे भी ना कहूं तने। बाबू। हाँ। थम न्यू चाहो ना, भाभी के लिए ब्याह कर ल्यो, ठीक सै मैं कर ल्यूंगा, पर मेरी एक बात माननी पड़ेगी। बोल। पहला या बात भाभी तै तो पूछ ल्यो। बेटा, एक बात बताऊं तने, पहली बात तो यो नया काम कोनी, सदियां तै होंदा आया है। दूसरी बात, ये जो बीरबानी हो ना, ये कुर्बानी करया करे है, इन तै बड़ा बलिदान कोई नहीं कर सकता। बस बाबू, ये तो मैं भी नाटूं था। भाभी की के समझ सै, पूछ लो। ठीक है बेटा, जब तन्ने हाँ कर दी ना, स्याणी, कर जो रस्म बनवाया करे। ठीक है। ठीक है। अरे बहू का भाई ने बुलाऊंगा मैं, इसके बाप की तो आसंग कोनी, वो तो खाट ले आऊं का। ठीक है बेटा। मैं देखूं खुशी के करे सै। मेरा बेटा, तने बेरा, आज तेरा बाप कोई दिन सांस उधारे और मिल गई इसने। जा, जा। पवन, खड़्या खड़्या के सोचे है? भाईचारा ने इकट्ठा कर, अरे यो काम कर ले अपना। बाबा। हाँ बेटा। इतना बड़ा दुख। फिर बाबा, सारे काम ठीक हो गए थे? बेटा, सारे काम ठीक तो कोनी होए, अर तू इतना उदास क्यों हुआ है? ना बाबा, ये दुख सुना ही कोन था। बेटा, तन्ने कोनी बेरा, जो आदमी हो ना, उसकी जिंदगी में बड़े बड़े दुख आवे है, और तू तो बालक है, तू क्यों परेशान हो है? फिर बाबा, सारे काम ठीक हो गए थे, यो भगमा बना क्यों? बेटा, तन्ने पूरी कहानी सुनी कड़े ही पे? बाबा, पूरी कहानी? इब और के रह गया? बेटा, जो और रह गया ना, निचोड़ तो कहानी का उड़े आवैगा, उड़े तो बेरा लागेगा, है ना? बाबा, मैं पागल हो जाऊंगा, और कौन सुनेगा मैं? बेटा, मैं पागल ए कोनी होया, बस कसर या ए रहगी। बाबा, आगे बता के होया? बेटा, तू एक काम कर, देख, सवेरे बैठ्या था मैं इधर। हाँ। सांझ होण आ रही है, न्यू कर, तेरे घर के तेरी बाट देखते होंगे, घरां जा। ना बाबा, इब तो मैं पूरी सुन के जाऊंगा। बेटा, जिद्दी कोनी करया करे, सो ना बाबा, मैं पूरी कहानी सुन के जाऊंगा, इब इतने कोनी उठूं आड़े तै। बेटा, मेरे पै तो बताई कोनी जागी, अर तेरे पै सुनी कोनी जागी। बाबा, के कहो, सुनी कोनी जागी? अब बताओ, मैं सुनूंगा। बेटा, मैं तेरे ते ठीक कहूँ हूँ, तन्ने कोनी बेरा, जो ये साधु का चोला है ना, न्यूए कोनी लिया जांदा। मान ले मेरी बात ने, चले जा तेरे घरां। ना बाबा, पूरी बता। तो कहने का मतलब यो मानना कोनी? ना बाबा। ठीक है बेटा, इब एक काम करिए। हाँ। डेट करके सुनिए। ठीक है बाबा। ठीक है। जय भगवान। हाँ। मकान सारा ए तोड़ दिया। सारा तोड़ दिया, बालक कोनी मान्या। न्यू बोला, बाबा, नई छाया बनाओ। भाई, बालक अपना तरीका तै बनावेंगे, अपना वाली छाया क्यों पसंद आओगी? तो कोनी चली थी मेरी। क्यां नै चलानी है रे? तो कोनी चली, मान्या कोनी, बोला, हम तो बाबा फोड़ा, तेरे के लगा, तू बैठे देखी जा। हाँ, ठीक सै, न्यू कहो बैठे देखां भाई। हाँ, बैठे देखूंगा। ना, बढ़िया करे। मैं तो बेली मारूं सूं। छोड़ दे नहीं। बैठो कोनी जा। पूरो बात मान रहा है रे, वो मिस्त्री बाट देखण लाग रहा मसाले की। अच्छा। वो दिहाड़ी ही पा रहा है। दिहाड़ी, चंद्रपाल। ये भाई, तन्ने भी सै ना, बता, ये काम वाले आदमी से बिठा लिया। एक बात है ना चंद्रपाल, तू तो टेढ़ा ए माणस है मेरे यार। रे बूढ़ा माणस दो घड़ी बैठ गया था, अपने बीड़ी का सोटा लावै था, अर तन्ने सुहाया ही कोनी रे। सुहाण की बात कोनी, इसके भलाई कौन था, वो मिस्त्री है ना, दिहाड़ी पा रहे सै, फ्री में काम कोनी करे। चंद्रपाल, तन्ने अच्छा भला बेरा, दो छोरे दोनों पुलिस में मेरे यार, किसे गरीब आदमी का भला हो जाने का दिहाड़ी फालतू लाग जी। रे दिहाड़ी की बात, अच्छा फिर पुलिस में सै तो उनके के भाई ऊपर तो पड़े हैं, वो भी मेहनत करते होंगे। वा बात तेरी ठीक सै, मानना है, तनख्वाह मिले है, फिर हाँ। वे लसर सै, उनका तो आंधी में उक जा, तनख्वाह तो कोनी उकन है। हाँ। अर ये मजदूर आदमी ने दिहाड़ी मिले तो मिले, ना कोनी भी मिले मेरे यार। भाई, इन दिहाड़ी क्यों कोनी मिले? घणे चेचे जा रे ना, टेम में कोनी पता। अरे मेरा भाई, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। ठाडा जाणै ठाडा ही सै अर गरीब जाणै गरीब की, है ना? मैं वो तो जाणा, यो तन्ने बेरा कितना मैं सवेरे लग गया था फोड़न का, मैं न्यू बोल्या था वो, वो हैमर लिया, उसते फोड़ दे, क्यों दुखी हो रहा सै? न्यू बोला, भाई, मैं तो मैं फोड़ दूंगा। भाई, बुढ़ापा में न्यू चाल है, हाँ, है ना? हाँ। बुढ़ापा न्यू होया करे, एक बालकां का यो भी कर दो, हाँ, वो भी कर दो। लोभ हो जाए। भाई चंद्रपाल, लोभ तो साचा सै, लोभ होना भी चाहिए, लोभ बिना घर तो को चालन है। ठीक सै पवन, इन बातां तो छोड़, मैं तेरे धोरै काम आया था। बोल फिर, के काम सै? मैं तो तैयार बैठा हूँ मेरे यार। तैयार बैठा है तो मंदिर में है ना, वो चार दुआरी कढवाऊं सै, उड़ै चालना है। अच्छा, हाँ। या बात सै। और सुने, उड़ै के ले चालिए। के? पीसे ले चालिए। हाँ, पीसा दे ली तो ले चालांगे। फिर हाँ। मैं न्यू कहूँ था, ये मंदिर की चार दुआरी मेरे यार दूसरे दिन घेर जाए, को साधन आले, एक चौकीदार और छोड़ दो ना। अरे चौकीदार छोड़ देंगे, ये बात करांगे उड़ै चाल के ने, और गाम के भी आओगे मौजूद आदमी यार, अभी बैठांगे, बतलावांगे। ना, वा बात तो तेरी ठीक सै, गाम के मौजूद आदमी आओगे, फिर भाई न्यू काम कोनी चाले। गाम नै बाहर आओ जर का, अगर राम नै बाहर आओ जर रोज की रोज तो। भाई मेरी बात कै बार तो अपन या दीवार ऊंची करवा ली। करवा तो ली यार, कदे वो ट्रक वाला मार गया था एक दिन तो, कदे वो ट्रैक्टर वाला ट्राली मार गया सै, इब कैसे ना उसको पत्थर खड़े करवा दे, सुथरी हाँ। वाला पिल्लर कढवा हाँ, के ना, पिल्लर कढवा दो। पिल्लर कढवा के ना, बात, हाँ, हाँ। फिर बनवावांगे। यो एक काम फिर वो पड़ा है कौन की। चाय पियोगा? चाय तो मैं पी के आया। मंगवा दूं। ले भाई। ए बढ़िया चाय ले भाई, दो कप। तू चाय पिए बिना जाने कोन दे। भाई चाय न्यू कहा करा, बैठ और पी पानी, ये चीज तो मोल नहीं लेनी। हाँ, ठीक सै। स्याणे माणस कन दे आए मेरे यार। मैं तो 5100 रुपये लिखवाए सै, तै देख ली कितने लिखवाओगा। भाई मैं तो देखने भाई, राहुल तै बात करनी पड़ेगी। हाँ, राहुल तै बात कर ली, कोई बात कोनी, इब तो ईंट आंट मंगावांगे, मसाला ले बेटा, कोई बात ना, क्या हो गया? ले। ले भाई, रोटी खा के आया था मैं तो। ले बेटा। बाबू, रोटी भी पूरी थी। रोटी? हाँ। हाँ, रोटी खा ले और के। अब बेटा, ये चाय पिए बस, रोटी तो अच्छे को लागे। कोई ना, मैं आपे खा लूंगा बेटा, बना के धर दो तामे। ठीक है। हाँ। तै भी है ना, चाह का चालू है, कौन सी चाय है यार सवेर की? भाई चंद्रपाल, तन्ने कोनी बेरा, बुढ़ापा में एक चाय सहारा हो सै माणस का। चाय तो बढ़िया बना रखी भाई। तो बढ़िया बहू, मैं न्यू कहूँ, रोटी सब्जी सब के में बढ़िया बनावै सै। इलायची, सौंफ सांफ गेर के ना। भाई, मन्नै तो नहीं है, आवै कोनी ना बेरा। हाँ, मन्नै न्यू बेरा है, जब तक मैं घरां इस बहू का हाथ की चाह नहीं पी लूँ ना, सबर सा कोनी आवै। बाहर से किते पी आऊं, घरां आके चाह जरूर पीणी पड़ै। बढ़िया। अर या बहू भी इसी है, बैठते न्यू कह, बाबू चाह ल्या दूं। हाँ। देख ले, रुक्का मारया था, इन्नै बणा राखी थी। हाँ, बेरा ना, चाह का लैड़ा है यो, होक्का चाह। अरे सच्ची, होक्का कड़ै गया तेरा? होक्का भाई, मन्नै तो को देख्या ना। धरया हुआ। वो मिस्त्री ठा लेगे तेरा होक्का तो। मिस्त्री, कोई बात नहीं। वो भी होंगे। सिर की चीज होए तो। हाँ, वो जोटा मारे, रोटी खा दे। हाँ। के मैं न्यू कहूँ, इसा भला घर का बालक आ रहा म्हारै। अक मतलब हाँ की ना ए तो को कह नै। सारी हाण यो तमाखू धरया, हाँ। आड़ै होक्का धरया रहे। आपणा भरो अर पीओ, कोई आओ। बढ़िया है भाई। मैं तो कई बार रोले भी कर दूं हूँ। ना, रोले करया करें के? अरे रोले की बात नहीं है, कौन को बालक आ जाए, चिलम फुट जाए, आजकल के नए बालक घणे पीवैं होक्का। कोई बात कोनी, और लियावांगे यार, मेरी बात सुन, चाह होक्का तो सबकै सीर के हों सैं। ना, वो तो सीर के, फिर थोड़ा ध्यान तो रखना ही पड़ता। सी। हाँ। देख, मैं जाऊं भैणी, किमे सामान लेणा तो बता दे। तो जाओ तो। चलेगी? चालना है, काम है मन्नै। रहने दे तो। क्यों? इब ते पूछो तो ये मना करण लाग रहे हो। मैं तो मजाक करूँ था, आ तो मजाक में मेरे गैल गैल हो ली। घर का सामान भी लेणा है और कुछ मन्नै मेरा सामान भी लेणा है। कोई बात कोनी, सामान मैं ले आऊंगा। तम किस तरह ले आओगा मेरा सामान? दुकान पर जाऊंगा और ले आऊंगा। हाँ, बस। लिख के दे दिए तो। ना, एक आधी चीज मैं भूल जाऊंगी, तुमने सामान लेना कोनी आंदा। अच्छा, ओड़ै जाके देखेगी तो दुकान नै सब के होगा, यो भी घलवा ले, यो भी घलवा ले। ना, मैं कोनी ना, मेन मेन जो सामान खत्म हो रहा है ना, मैं वे लेके आऊंगी। ना, तू टाल कर। क्यों? मैं अपना आप जाऊंगा। मैं भी चालूं, मन्नै को बेरा ना। अरे माँ तै ना पूछी है। तो माँ तै मैं पूछ लूंगी ना। ना, कोन जाणा तो कोन जाणा। क्यों कोन जाणा? नाटण लाग रहा ना खुशी में। तो मैं भी हाँ भरण लाग रही हूँ ना, मैं चालूंगी। देख, घणी जिद नहीं करया करे। क्यों जिद ना करया करे? अर बाबू जा रहे किते मंदिर मंदिर में, घर नै कोई कोनी बता। फिर कोई कोना तो? भाई। छोड़ो। बेटा मनदीप, कम तै कम सोच तो लेंदा, आके किमे बूझ लेंदा, आंधे तन्नै यो काम कर दिया है। सोच समझ के करना चाहिए कोई भी कदम ठावै, न्यू कोनी करया करै हैं। ये दो लाश तो मेरे घरां पड़ी है, अर पुलिस आओगी तन्नै ले जाएगी। हैं? के करया था तूने यो? एक बार भी कोन सोची अक तेरा भाई है, कम तै कम भाई के बारे में सोचे। स्याणी, के कराए? के करना सै? चौगरदे तै मर गे। सारी ढाल उजड़ गया यो तो। एक बेटा यो लाश होया पड़या है, एक बेटा जेल में चल्या जाएगा। स्याणी, मैं तो न्यू कहूँ, अक इनका अंतिम संस्कार करके तो भी थारे घरां चली जा। घरां चली जाऊं? और के? घर नै के ले आऊंगी मैं? तो स्याणी, उरै के है? क्यां के सहारै रहवांगे? तो बात सुन ले, मैं भी कोन रहूं, मैं किते मंदिर में जाके बैठूंगा। मेरी इतनी बड़ी छाती कोनी स्याणी, ठीक है? मेरा तो बढ़िया घर उजड़ गया। तम तो मंदिर में चले जाओगे, मन्नै के दिक्कत फिर? थारे सहारै तो दिन तो कट जांगे, अर के दिन कट जांगे। बस। कम तै कम सोच समझ के तो काम करता बेटा तू। एक बात और स्याणी, जो सोचेगा नहीं, समझेगा नहीं, पाछै धोखा ही खाणा पड़ेगा, है ना? कोई बात कोनी, मैं भाईचारा नै बुला के ल्याऊं। बाबा जी, होया तो गलत है। बेटा, इब मैं उरै रहूं कोनी, चल्या जाऊंगा उरै तै। बाबा जी, आपनै उरै रहण भी कोन दूं मैं। मेरा बाबू नै पुलिस में है, आपां मनदीप भाई नै बाहर ल्यावांगे बस। ना बेटा, उसनै 20 साल हो री है, वो बाहर नै कोनी आवै। ना बाबा, या गलती तो हुई है, जानबूझ के ना करया। ठीक है बेटा। चलो बाबा। कौन सुनेगा अपनी? तू तो बाबा, बालक सै सारे बेटा, सुनेंगे। कित लेके जा तू? तम, आप चलो तो। चल ना ए मानै तेरी सलाह भाई, हूँ तो मन्नै को था, अक बेटा मेरे खातर दुखी ना हो तू। ना बाबा, कोई बात कोनी। चल अब भाई। चलो। चल, ना मानना तो और के लाज। चलो। बाबा जी, माता जी, करण की माता जी थी। बेटा, वा उनका घरां चली गई, मन्नै भेज दी। वा तो नाटी तो घणी थी, अक मैं कोनी जाऊं। फिर बेटा एक बात बता, घर में रह भी के गया था, अर वा के करे एकली? अर एक बात बताऊं, इस संसार तै है ना, मोह छूट गया। इस संसार में जीण नै जी कोनी करता बेटा। चलो बाबा जी, माता जी नै भी ल्यावांगे। चलो आ जाओ।